Welcome to my new vlog में आपरो एक बार बड़ी स्वागत है। तो आज बनाऊं पानी पूड़ी, पानी पूड़ी री वीडियो थारा आगे शेयर करूं, केड़ो लागे तो लाइक सब्सक्राइब कर दे, ना सब्सक्राइब कर दे और लाइक कर दे, कमेंट बॉक्स में जरूर बताए थाने वीडियो केड़ो लागे। तो मैं पानी पूड़ी बनाने वास्ते मेंदे री पूड़ी है जो ले लियो, मेंदो ले लियो एक टिप्पण भर में, मेंदो ले लियो नापन। तो बर्तन नाप ही लेवणो, इयां ना जे ठाको पड़े नी। तो मेंदो लेवणे रे बाद में एक टिप्पण मेंदो ले लियो और बराबर हूजी ले लियो, आधो मुंडो टिप्पण ले लियो मैं, क्योंकि मेंदो माई है जण ज्यादा हो जावे और हूजी मोटी है जण, तो दो ही आधा आधा पैकेट ले लिया, बराबर ही है। दो ही परात में घाल दो। हाथे घाल दो और स्वाद अनुसार नमक नाख दो। वीडियो पूरो जरूर देखिया, आई थाने कई ठा पड़ी भाई पानी पूड़ी इयां बनावे और थे भी घरे बनान जरूर जीमिया। नमक नाखने रे बाद में नमक ने भेळ दो, हाथ होकर मिक्स कर दो पूरो। मिक्स करने रे बाद में वो पानी है जो पानी होकर थोड़ो थोड़ो पानी नाखन आटो गूंद दो। ठंडो पानी लियो मैं। थोड़े थोड़े पानी गूंद दो तो आटो गूंदीजन हो गयो तैयार। और तैयार होने रे बाद में गूंदन ईरे माथे है जो हूती रो गन्नो भिंजो न राख दो। तो मैं हूती रो कपड़ो लीनो चार लड़ो कर, तीन लड़ो कर। हूती रो कपड़ो भिगोन ले लियो, तो भिगोने बाद माथे ढक दो, ढक ने आधे घंटे रे वास्ते, घंटो आधो घंटो राख दे। आधो घंटो राखे तो काई कोनी, और 40-45 मिनट राखे तो काई कोनी। तो मैं राख दियो भिगोन। भिगोन राखने रे बाद में 0.75 घंटो हो गयो और मैं पाछो ले लियो आटो, पाछो लेन पाछो आटे ने ओण दो एक बार बड़े। पाछो गूंदने हो जावे मुलायम एकदम। तो इन तरीके दो हाथों करन गूंद दो पाछो। थे भी घरे वीडियो म्हारो देख अन पानी पूड़ी बना जरूर खाया, बहुत ही स्वादिष्ट है। मैं कि वीडियो शेयर करो कोनी, लेकिन स्वादिष्ट हकरे बनी है तो वीडियो शेयर कर दो और फैसले लियो कोनी बने कि नहीं बने, लेकिन कि मेहनत करने वालों कभी हार नहीं होती है। तो मैं या बातों बना जीमियो स्वादिष्ट पानी पूड़ी। तो आटो गूंद लियो जके रो अलग अलग लोया करन मेल दो बराबर। आटो टाइट राखणो है गूंदने रे वास्ते, गीलो नहीं राखणो है। लोया कर दिया और परात एक साइड हिरका दियो है, चकलो ले लियो, म्हारे कन चकलो है माटी रो, तो चकले माथे बेल दो, लोयो राखन। आटो टाइट है जो थोड़ो दोरो बेलीजे, लेकिन करन खावणे जके नौ काई है। बेलते बेलते मैंने मोटी रोटी बना ली और पतली बनावनी है, एकदम पतली रोटी है, पतली जितनी हो सके जितनी पतली बना दियो। पतली बनाने बाद में एकदम साइज रो काई बर्तन जा गिलास होवे जा कोई बन्नी होवे तो जितनी पानी पूड़ी साइज री होवे, तो म्हारे कने एक बन्नी हती, तीखी कोना है, जो तीखी कोना कट होरो निकले, तो इन तरीके हूँ कट काट दो पानी पूड़ी रे हिसाब रो जे। मैं देखियो मैं पानी पूड़ी बनाने वास्ते जो और वीडियो शेयर कर दो भाई बहन और हाथे, तो और भी कोई बना जीम सके। तो मैं पानी पूड़ी बना एक बर्तन में राख दो, पाड़ में परात में लियो तो परात में राख दो और अलग है वो आटो जो कट काटियो एक पाड़ राख दो पाछो। इनो बाद में गूंदन पाछो लोइयो बना दियो। एक पाड़ परात में राख दियो, दूजो लोइयो लेन में बड़े बना दो। वीडियो दोस्तों शेयर जरूर कर दे, जो और भी कोई पानी पूड़ी बना जीम सके म्हारी बहन। हन पानी पूड़ी खावणो शौक है और शौक मैं पूरो म्हारा हाथों बना नी जीम पूरो करो जीम। कुत्ता आ गया। दूजो लुइयो लेन मैं ओ भी बणा दियो और इणमें भी मैं कट काट दूं। एक साइज री जो निकल जावे, क्यों एक साइज भरणी है तो उण हिसाब निकल जावे और पौणी पुड़ी रे हिसाब री सी आई हुई। तो मैं बणा दिए हूँ पूरे, जो भी हो सके कोशिश पूरी करी और वीडियो शेयर करणी और पूरे बणावणी थारे आगे। लास्ट में जो मैं काढ़ियो आटो लियो, मैं कट काढ़ियो न फालतू आटो होतो तो उण हगड़ो हाथ हूँ ओण करतो, क्योंकि बिच में होंदो रे आटे रे जण बस बणे कोनी, क्यों फूलीजे कोनी और फूलीजे नी जण पौणी पुड़ी कोम री कोनी। होंदो रे जावे जण फूलीजे कोनी। तो इने हाथ करन ओण दो हगड़ो, थोड़ी तकलीफ हुए, काठो हुए तो दोरो ओणीजे। तो ओण काट काट बेलन फेर दो तो पूरी रोटी बण जावे एकदम। पूरे बणा दियो मैं, और पूरे बणावणे रे बाद में तावड़े में हको दो, हुतीर सुनरी बिछा मोचे माथे तावड़े में। हुतीर सुनरी माथे हकोणे रे बाद में घंटो हको दियो। पूरे हको दियो और घंटो होणे रे बाद में पाछे घालन परात ले आओ और तेल मेल दियो ऊनो, तेल में तळ दो। थोड़ी थोड़ी नोखन तळ दो, एको की नोखणी है। तो तळने रे बाद में फूलीज गई एकदम हकरे पकण लाग गए। थे देख लो भाई केड़े बणी है पौणी पुड़ी जेड़े एक नहीं है। तो जारे करन फोरन हगड़े एक हेक दो पूरे, एक जी फोरतो रेवणो है, एक पाया हेक जाए और एक दूजोड़ पाया हकरे हेके कोनी। फूलीजी बहुत हकरे और बणी हकरे, एक बार ठोड़ में काढ़ दो, हेकन तैयार हो गए तो परात में काढ़ दो और दूजो गोणियो नोखन पाछो हेक दो। पूरे पौणी पुड़े बेणन तैयार हो गए और वीडियो केड़ो लागो? तो हमारे पौणी पुड़े बेणन तैयार हो गए और मैं पहली बार खुद रे हाथों बणा। बहुत ही टेस्टी बनी है। थारी घरे पौणी पुड़े बणावणे हुए तो वीडियो देख ले, बणा दे और मैं बणा दे, मनो कर दे। कमेंट में वहाँ पौणी पुड़े बणावणे बहुत ही टेस्टी बनी है, स्वादिष्ट। पौणी पुड़े खा लियो, मसालो भी जो है मैं बणा दिया है। अशोक बैठो खावे। बहुत ही टेस्टी बनी, मसालो थोड़ो तीखो बनी है, पर तीखो खाणे रो स्वाद है और अलग। फर्स्ट बार बणा खाती हुई मैं म्हारे आपरे हाथों। हर कोई चीज दुकान री वीडियो देख लो, बस जितनी हो सके आप बणा खावण री कोशिश करो। मिले जितनी जे जे। तो मैं बणा जीम लियो पौणी पुड़ी और वीडियो केड़ो लागो, लाइक सब्सक्राइब कर दे और शेयर कर दे और भी कोई पौणी पुड़ी बणा जीम सके म्हारी बहन। ओके बाय, मिलो अगले वीडियो।